माता जी, आप मन के वापस से स्वागत हे मोर नया नानकुन ब्लॉग मा। अभी हो गे रहिसे नाइट ड्यूटी के समय, मैं निकल गे रहें नाइट ड्यूटी मा अउ पूरा रात के काम ला खतम करे के बाद बिहन्ना एक झन आदमी लंग अइसन का बहस हो गे कि मोर आंसू ह फूले नहीं समात रहे, छिचिक छिचिक छलक जात रहे। ओवर वगैरह देहे के बाद फिर निकल गे रहें मैं हा, काबर कि मोला पशु आहार अउ चारा भूसा लेना रहिसे लइका मन बर। जइसे जात रहें मैं देखें कि एक झी आदमी ह एक ठी मुसवा ला, बिचारा ला पानी मा फेंकत रहिसे, तहाँ ला कुदा छपक के धरे हंव। धरे के बाद फिर मैं निकल गे रहें पशु आहार खरीदे बर। त भैया ह बताइस कि पास में ही कचरा डंप होथे नोनी, ओ मेर छोड़बे त जी खा लिही कहिके। फिर ए मेर आके मैं लइका ल छोड़े हंव, दांत ल निपोरत पशु आहार ल निकल के धर के निकल गे रहें अपन घर बर। घर म जइसे छोड़े मोला जानकारी मिलिस कि शिवांश भाई लंग मोला काम हे, ओकर घर के काम बूता करे बर मैं ह जइसे ही निकले हंव, मैं पहुंच गे रहें ओकर घर म। अउ जतना खुश तो एकर घर के मन नहीं होय, ततना तो एकर लइका मन हो जाथे। अउ हाथ गोड़ सब ल धर के चाटे लग जाथे। त काम बूता होय झन होय, ओकर बाद फिर खतम करे के बाद मैं निकल गे अपन घर बर। अउ जइसना मैं अपन घर आए हंव, त मोर लइका मन मोला अगोरत रहिस, काबर कि मोला डब्बा से दूध पिलाना रहिसे। मैं ह प्रौन ल निकाले के बाद फिर लइका मन के पेट ल भरे के कोशिश करे हंव, काबर कि बड़ भूख लागथे बहिनी, डब्बा के म कतका का पेट ह भरही नहीं। जइसना मोला जानकारी मिलिस, फिर सांप निकले हे। मैं ह मस्त मुचमुचावत दांत ल निपोरत चुक चुक ले तियार होके निकल गे रहें सांप ल धरे बर। अब ए सांप ह रहिसे टेंट वाले घर म, का बताओं बहिनी, अब टेंट रही त मुसवा रही, मुसवा रही त सांप ह खाए बर आही, लेकिन सांप ल देख के डर लागथे, तेकर नाव लेके बलाइस हे अउ मैं धरे हंव, धरे के बाद निकल गे रहेंव सांप ल छोड़े बर। अउ सही संगवारी हो बतावंव त मोला जतका सांप ल धरे म अच्छा नहीं लगय, ओतना सांप ल छोड़े म लगथे। त मुचमुचात मैं निकल गे। फेर जानकारी मिलिस एक ठी कुकुर बा, कुकुर के कान मेर घाव हो गे रहिस। एकर इलाज पानी ल करे के बाद फेर मोला जानकारी मिलिस कि एक जगह फिर सांप निकले हे। हाँ, थक गे बहिनी। फेर मैं ह सांप ल धरे बर पहुंच गे। अउ इहाँ अतका सामान, अतका सामान बहिनी, का बताओं। एती ओती करे के बाद सांप आखिरी म मिलिस हे। सांप ल धरे के बाद फेर निकल गे मैं। बड़ भूख लागत रहिस ओ, का बताओं मैं ह। सांप ला नाला म छोड़े के बाद फेर मैं आ गे रहेंव अपन घर। अउ घर बर जइसे मैं ह निकले हंव बहिनी, घर अंदर आए हंव अउ बस पानी पी ले हंव, पी लेथंव थोकन। पानी ल पिए के बाद फेर मोला जानकारी मिलिस कि एक जगह सांप निकले हे। मैं तो वैसे भी तियार रहिबे करे हंव, चुक चुक लेके दिखत रहेंव, त मैं पहुंच गेंव ओ जगह म, जे जगह म सांप रहिस। बड़ कचरा रहिथे बहिनी, तभे कथंव साफ सफाई करे करा। एकर इहाँ के सांप ल धर के छोड़े हंव। अब हो गे रहिसे बिहन्ना ले मझनिया अउ मझनिया ले संझा, मतलब बज गे रहिसे 5। मैं जइसे ही घर आए हंव, टाइम वाइम ला देखे हंव, ओकर बाद काबर कि मोला जुम्बा क्लास जाना रहिस, मैं मस्त तियार हो गे रहेंव अउ जुम्बा क्लास जाए बर भाई शिवांश लंग निकल गे रहेन हमन जुम्बा क्लास जाए बर। अउ उहू लइका थक गे रहिसे अउ महूँ थक गे रहेंव। ओकर बाद हमन पहुंच गेन ए जगह म। अउ बड़े बड़े सियान सियान मैडम के नानकन गुरुजी, तहाँ से फिर हमन ला जुम्बा उम्बा ला सिखोइस हे। तहाँ जइसना खतम होइस, फिर हमन ला जानकारी मिलिस, त भाई शिवांश के संग म मैं फिर चल दे रहेंव सांप ला धरे बर। ए सांप ला धरे हंव, तहाँ एकर नाला म छोड़े हंव। ए सांप ला छोड़े के बाद भाई ला टाटा बाय बाय जय श्री राम भाई कहत निकल गे रहेंव घर बर। अब संझा ले हो गे रहिसे रतिया। अब ए लइका मन ह मुँह कान ला फुला रहिस बहिनी, एती ओती मुँह कान ला ऐंठत रहिस, तहाँ एमन ला सॉरी ओरी बोले के कोशिश करे हंव, लेकिन नहीं माने ना, समय नहीं मिला, जाहिर सी बात हे कोई नहीं माने। एहू मन अपन ती ले मुँह कान ला फुलोय रहिसे, एहू मन ला पाँव मा परत आगे। अब मैं ओला मनाए जेकर मैं लइका हूँ, मतलब मोर अपन दाई ला, बिचारी ला मैं काल के मिले रहेंव, ओकर बाद आज सीधा रात के मिलत हंव। एला पता नहीं रहिसे वीडियो बनाथे कहिके, तहाँ बिचारी ह जानिस वीडियो ल बनाथे कहिके, त गेज ले दांत ले हूँ मोर मम्मी ह निपोर दिसे हो। तहाँ ले फेर एला मनाए हंव, चुम्मी उम्मी देहे हंव। त अब हो गे रहिस मोर वापस नाइट ड्यूटी जाए के समय। त बिचारी मोर मम्मी टिफिन उफिन ला धरे रहिसे, ओकर बाद फिर मैं निकल गे रहेंव अपन नाइट ड्यूटी बर। त हाँ, फेर मैं ह रस्ता म अपन एक ठी वीडियो भी बनाए, एकर नाव लेके, काबर कि बहिनी कमाहंव नहीं त काला खाहंव, काला अपन लइका मन ला पोसिहंव। ड्यूटी पहुँचे हंव त मस्त भगवान ला पाँव परे हंव, भगवान आज के ड्यूटी अउ कल के दिन ला अच्छा करबे। ज्योति दीदी अउ ज्योति दीदी इहाँ के भैया रहिस हवय अउ एह चॉकलेट लेके आ रहिस, काबर कि जानत रहिस मोला कुछ खाए पिए के समय नहीं मिले। अब रात के 11:30-12 बजे अब मोला खाना खाए के समय मिले। अच्छा संगवारी हो, अब दिन ले हो गिसे रात, अउ एकर साथ ही मोर वीडियो अच्छा लगे, जुर जुर जोहार। जय श्री राम, जय श्री महाकाल, जोहार हे संगवारी हो।